सुख शांति खातिर सामू के बनवास जाए के पड़ी बाबूजी। ठीक बा, जैसन कर लो के इच्छा। जाई और उसके बाद फिर नाटक के अगला दिन से चालू होगी। हीरो वालों से आग्रह बा कि नाटक के बीच में छोड़ के मत जाई। हम जी रउआ मठिवा के का हाल बा? कहाँ घर बा क्या? कहीं बहुत साधना की चीज बा। साधु बने लायक बा होता हमरा के केला बना दी। कहाँ घर बनेला अपन? अरे यही गौवा के बगलवा में घर बा। लेकिन हमरा लागत नहीं है कि साधु बन सकेला। ए बाबा देखो चेला है तो नाम बोल जा। हम चेला बोले पाका चेला बोले राहु। अबे तो 3 दिन हमारे मेहरारू फाका बैठे देले जे हम खाई। अच्छा पहले आइल बानी रउआ मोठिया पर हमरा के कुछ खियाई ना तो यही जे हम सुतले बोल के आई। सुनो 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 उठाओ उठाओ चेला न बनाइल बड़ो। हां अब जब बनवाइबो ना तो पैबो कहां से? ए बाबा कुछ बसिया होके तो खियाई ना। काल सवेरे बनवाई हो ठीक बा, तब दुनु जना पावल जाई। ए बाबा बसियो झूठो कुछ होके तो दी ना बाकी चेला बनबो। हां चेला और बोन साचो के। हां साचो के अब तू नहीं खा मान तो हम का करी? कुछो बसिया होके तो दे ना दी। अच्छा रुको देखा तनी कुटिया ठीक बा पौला पानी हम कोई सब बरसाती बचल हुई तब तू ठीक कुछ खियाई लो और तनी सब बरसाती बचल हो पाल हो ऐसे सवेरे फिर बनावल जाई बनवा तू पावल जाई। ए बाबा ई तू पूरी से का होई जी? अरे तो अभिया बचल 3 दिन के तू खाइल बानी ठीक बा। अगर इतने से काम चलावो सवेरे फिर बनोई हो तो दुनु जना पावल जाई। आई दादा फिर बनाहू के पड़ी बोले पावो ना पाओ बरसात समझ के पाओ। हम तो कुछ करबे ना करेनी आई कहत नहीं बनाहू के पड़ी। अच्छा खा लेते अब ये बताई जो अब का करे के पड़ी। अब सुन लो और ई पैजामा में ना चलेला फुल पैंट बेलबाटो में ना चले ठीक बा। हां लोंडा पहले पहन के सीखो। आई दादा वो पहले के पड़ी पहले पहन के देखाओ के तू केला बन सकेला कि ना। पहले तो भेष नहीं बनाओ बा। पहले भेष ना बनइबो तो तोरा के साधु कहियो? पहले से तो हम फुटबॉल पहले नहीं। अरे तो लोग देख देख के सीखो जाला। हम देखत लोग के पहले बनी हम तो पहले बनिनु हमरे के देख के तू सीखो। हमरा के तो गुरु बनाइले बा तो गुरु के कम से कम नकल करो। दादा ओ पहले के पड़ी जल्दी से पहनो तब तारा काम बताओ। सबूत अब अथी है पहन लो तो सुनो हई बात उधारी चलो चलो ए मोटिया के जमीन बा ओकरा के सारा कोड़े के बाद ओकरा के आबाद करे के ठीक बा। ढेर दिन से पर्ची पड़ल बा कहवा बा ए गौवा के दक्षिणवा बा 3 बीघा खेत बा 3 बीघा आबाद करे के ओकरा के ठीक बा। ढेर दिन से पर्ची पड़ल बा। आई दादा हो 3 बीघा हो कोड़े सब के चेला तू बनबो तो हम खेत कोड़े जाए। अच्छा ओना खातिर हम साधु भइली है घरवा छोड़ के आईनी है अब फिर हम उधरिए चलाई। देखो तोरा मठिया में चेला बने कोई तो काम तो करही पड़ी बिना कमैले खइबो कहां से?
तो चोली बताई उठावा कुदारी चलो देखो और ये खेत हुआ 3 बीघा 11 के तरह आबाद करे के बा ठीक बा हम देखो तनी के तरी काम करता चलो काम स्टार्ट करो बाप रे बाप हम कैमरा खातिर बात पूरी अब हो गई साधु अब फिर वह काम करी साधु बड़ा साधना के चीज बा तू देखा कि लोग कहते हो साधु बड़ा कौन सिखा लो बहुत मेहनत करे पड़ता ए बाबा भैया पर कुदारी धरी भैया पर धोती धरी हो गया साधु हमेशा हमने के चेहरा ना बराबर के बहुत तकलीफ भइला लेकिन सामूह के कौन दोस्त बा उ तो समझी उ तो एक घर के नु रहला भला उ नु दूसरा घर से आइल बिया ओकरा तो बुझे के चाहिए नु हमरा इतना विश्वास है कि सामू इतना बदल जाई कि दुनिया के ये चलन हो गइल बा हरि नारायण भाई संयुक्त परिवार में माता का पहले से अच्छा समझो तो लो आखिर अलगे रहला में आराम रही ये सुख खोजे के फेर में आदमी और दुखी भइल जाता तू राधा कथी जो लड़को बतौले रहला ओकर बियाह हो गइल बा कि ना अभी ना अभी बियाह करके भाई बड़ा अच्छा परिवार बा लड़का भी बहुत बढ़िया बा कुछ ना कुछ आगे चल के करबे करी का मान दो लोग के तो सर लड़का बड़ा सन सबसे तक खर्चा लगभग बात कर ले बनी हम और लड़की वाला का नाम बा कि सब खर्चा लड़की वाला के ही देवे के पड़ी सब खर्चा के मतलब का भइलो सब खर्चा के मतलब कि शादी ब्याह में जितना भी खर्च पावे जैसे कि तेल हो गई सजाना हो गई के गाना हो गई कपड़ा हो गई सब लड़की वाला के खर्च देवे के पड़ी और शादी मंदिर में ना हो सकेला ना हो विद्याल भाई उनका लड़का नाम बा कि हमारे कहीं को लड़का बा अब कौनो लड़की नहीं थे ओसे हमें शादी मंदिर में ना करे हम बारात लेके द्वार पर लेके आए बारात आ धूमधाम से शादी हो ई तो सब लड़के वाला के तो हाथ में रहेला एमे तो लड़की वाला के कोनो अधिकार ना होखेला तो क्या करेंगे चले के फाइनल कर देवे के सब करीब कितना जोड़ के खर्चा बैठ जाए कितने मन जात के चलल जाई नो तो 5 रुपया लागिए जाए अरे बाप रे बाप कहाँ से इतना पैसा आई हो अनिरन भाई चलो पहले फाइनल कर लेवे के एक बाद सोचल जाए कुछ ना कुछ सामू देवे करी हन कुछ आपका लक्ष्य जुगाड़ करके और लेखा निमाहा दल जाए बिया तो कब चल जाओ हम तो कहे कि शुभ काम में देरी का काले चल के उन्हें से दिन बार पा जाए लड़का जब चल जाए आ सामूहिक लक्ष्य घूमने हो जाए हाँ ठीक है कला चला नहा कर के निकल चल जाओ बिना घूमले फिरले बेटी के बियाह थोड़े होखेला ठीक बा चलो चला
रे बैठ। अरे सुनिया कि समूह मास्टरवा अपन फैमिली लेके चल गए आ वो घर में झगड़ा करके आई फैमिली का कहला हो साला तोरा आज ले हो ना बुझाए हमनी के अपना मौगी के मेहरारू कहनी सन आ उ नौकरिया वाला अपना मौगी के फैमिली कहल सन। अच्छा अब समझ में आई वो अपना मौगी के लेके बाहर चल गई है नु। अरे आ दीन दयाल पंडित अब घर में बैठ के झाल बजावत अंडाई मुर्गी उल्लू गई वही जाओ बड़वा के आदर्श भाषण काम में आइल बड़ा आदर्शवादी बनत रहल ए भैया जेकरा आदरा के हवा लाग जाला नु सब आदर्श भाषण फेल हो जाला। तू ठीक है कहा तारा जौन काम हमनी के इतना दिन से ना कर पैनी सर वो एगो मेहरारू आके 4 महीना में कर देला एकरे के कहल जाला तिरिया चरित्र समझली। अरे बड़ा बढ़िया ई बात तगड़ा मंदिर बारे हमनियो के सीखे के चाहता। अरे ई हमनी के नानू सीखल जाई रे एकर पढ़ाई महिला कॉलेज में होला। अच्छा तो लागत है कि हमनी के अगला जन्म लेवे के पड़ी अतर ए जन्म में संभव नहीं थे। हाँ एगो और बात सुन लिया पंडितवा का लड़कवा अपना में शादी कर जाता मंदिर में लड़कियों के बियाह ठीक करे घर में सिकड़ी बा पिटला से पातर होई आ पातर होई तबे नु टूटी समझली। सब समझाता नहीं चल आज यही खुशी में अब दम भर दारू पियल जा। बुझाता कोनो लोग करे सिगरेट निकाला था। बुझात आज लौटरी लागल बा अकाला अपना घरवा नु जुआ खेलावत रहवी ओही में तिया जरल रहवी ओही के चिराकी मिलला 2000। चल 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 जा और एक दृश्य के बाद हुआ सब के वो शादी में लेके चले। आज खा के कुछ लिए वो कि ऐसा ही रह गई हमार हारवा एकदम नाम लेनी है आज से हमारे को 100 पूरा लड़की का जरूरत। अच्छा बाबा काले आ जाइए अगर काम ना है तो हम नैयर भाग जाए। अरे नैहर काहे के जब अब कह जानी कि यही तैयार है और तार भाई 25,000 रुपया लेके गए अभी लेना खबर अगर करो कि तनी पहुंचा जास। हम एगो चीज मांगो नहीं तो फट से हमारा माई बाप पर चल जानी हमार भाई बेईमान ना हो सर पैसा तार दे दियो सर। अरे हम कहाँ कहता नहीं कि ऊपर मान हलो लेकिन ये बताओ कि 10 दिन के कगार करके लेके गइल आज 10 महीना होके जा रहा बा अभी लोग को समाचार ना भई कि दई कि ना दी अब तो पूछो नहीं खेलो कि कैसे मालो भैया भौजी
सामू ए बबुआ सामू बड़े ये तो बाबूजी की आवाज लगता हो। हाई तो हर बाबजी हवा पता नहीं बुढ़वा क्या करे आ गई। ए बबुआ सामू सामू बड़ो आओ बाबूजी आओ जाओ त्रिकोणी। आई बाबूजी दरवाजा खुलल बा। प्रणाम बाबूजी। बैठी बाबूजी। भाई कौन लड़का इतार नाती है बाबूजी। कितना दिन के हो गई हमनी के खबरों न देला। साल भर के हो गए और समय कहाँ मिला था कि खबर उबर दी तनी नौकरी में ज्यादा एक्सपेंड करेगा पड़ता टाइम। जा कुछ खाए पिए के ले आओ। जी वाह जाता नहीं। बबुआ सामू हमनी के राधा बिटिया के शादी सेट करके आओ तनी जा। हाँ बबुआ साहब बहुते बढ़िया लड़का और घर दुआर मिलल बा। हमनी के राधा हो जा बड़ा खुश रही। अच्छा बाबूजी ठीक बा हम देखे मगर जब समय मिली तो हम आए। 5 लाख रुपया खर्चा होता बाबू। आज के 10वें दिने बारात पावे। राधा तो हाल बहन है बबुआ। तू शादी में जरूर आ जाइयो। और कुछ ना रुपया पैसा से ना मदद कर कम से कम अपन देह जरूर लेके तू आ जाइयो। कोशिश करें चाचा जरूर आए। सामू हमनी के चलल बनी जा कि 5 लाख रुपया के शादी खर्चा बा तो 4 लाख रुपया के व्यवस्था कर देता। बाकी बचल 1 लाख रुपया तो हमनी के नहीं बाबूजी पानी पी ली। बाबूजी हम लगा पैसा कहाँ बा। हमने के तो अपने कर्जे में डूबे वाली जा। हमने के 500 नहीं के उतना पैसा कहाँ से आई। देख बेटी हमनी के बड़ा उम्मीद लेके तोहर लोग लगे आयल बनी जा। अगर 4 लाख नहीं के हो तो 2 लाख के व्यवस्था करो लो। ठीक है कहता रही बाबूजी हमनी के लगे पैसा कहाँ बा। हमनी के घरवा का पैसा सब का होता लगातार रामू भैया के नियत ठीक नहीं के चलाते बड़ी। कि तू बोलते है सामू हमरा विश्वास नहीं खो कि हमारे सामू बोलता। अरे ये सामू बोलता है जब हम चाचा गुरु दोनों रहने। अगर ये सामू बोलता तो हे घाटी भैया हार जा हम में समा जाए। इस दुनिया के चलो हमारा समय क्या देखा जाए। अगर बहुत पसारे चलो पानी जा तो कहीं और जगह पसारी ऐजा कोनो फायदा ना हो। तू समझा काहे नहीं खा चाचा हमनी के लगे पैसा कहाँ बा। अरे हमनी के लगे एगो टाउन में रहला से खर्चा भी ज्यादा बा। इकर भाई लोग वालों तो तनी मदद कर देता लो तो हमनी के गुजर बसर चल जाता है। ना तो ये हमनी के नौकरी वाला पैसे से कहाँ खर्चा वर्चा चल पाता। भरम रहल बबुआ सामू समय के मार हमार कमर तोड़ देले रहे बाकी हिम्मत ना टूटल रहे। लेकिन तू आज हमार हिम्मत तोड़ देलो बबुआ।
चलो दीनदयाल भाई चले के हमनी के बड़ा दरवाजा पागल बने सन कि हमनी के सामू ना हो हम सब कि सामू एक दूर कहीं खो गल बड़ा कि हमनी के सामू ना हो चले के बाप होके के नाते हम अंतिम बार हाथ जोड़ के भीख मांगत हनी बबुआ। आज के 10वां दिन बारात बा, तू चलिए हो नहीं तो राधा बेटी नाराज हो गई। ठीक बा। जाना तो एवं के परिकर बड़ी खराब है। अगर तू पैसा दे देता तो बुढ़वा हमेशा परिकर रही। तू ठीक कर रहा 1 रुपया ना दे रहा था ना हो का जाने कुछ लागत कि हम कोनो बहुत बड़का गलती कर देले बानी। कौन गलती कैले बारो? उनकरा बेटी के बियाह बा, हमनी के पैसा दी जा, हमनी के बेटा बेटी के बियाह तो के दी पैसा? अच्छा चलो खाना ले आओ, बहुत भूख लागल बा। एगो और बात सुन लो, अगर राघवा के बियाह में जाइयो तो हिस्सा बंटवाइलो हियो आ घर में ताला मार दियो। जौने 20 बोरा धान मिली ठीक बा चलो, बहुत तू तेज हो गई बड़े। ए नाटी के बेटा, अगर तेज ना रहती तो 1 रुपया देखे के ना मिली। हेलो ओकरा पहले अभी एक रवा सब रिकॉर्डिंग डांस देगी, ओकरा बाद बारात सिवान से और तो टाइम लागी नो तो पहले रवा सब रिकॉर्डिंग डांस देखी। ऑपरेटर गाना रेडी रखो। क्यों घरे ना जाए काहे की बारात आवता, खा के जाएगा बस सब लोग पे। चलिए बजाइए गाना।
हम लोग अपना अपना स्थान पर बैठ जाए कहे कि अब जौन में दृश्य बस मंच से हुई। खाना के व्यवस्था ना करी कि हमरा खाए के ना मिलला। यही से खाना खाए के बाद नाटक के अंत तक रहे के पड़ी। नाटक जैसे खत्म हुई शादी में खान पान के व्यवस्था कल गई बा। दूल्हा की गाड़ी उड़ा रही। एक बार जोरदार ताली हो जाओ। नगाड़े वाले भैया एक बार जोरदार बजा दीजिए। यही से अगर खाना खाए के बाद रुके तो पड़ी। अब लोगों सबसे अपन अपन जगह पर स्थान ग्रहण कर ली कहे कि अब अगला दृश्य हमनी के दिखावल जी और एक रिकॉर्डिंग हुई। लोगों सबसे अब हाथ जोड़ के विनती बा कि सब लोग अपना जगह पर बैठ जाइए लोग कहे कि अब विदाई हो चुकल बात और जितना भी दृश्य बा सब मंच से हुई और अगला दृश्य नाटक के तैयार भी बा। सब लोग से एक बार फिर आगे बा कि यदि आप स्थान पर खड़ा हो जाओ। बाबूजी अब राधा के शादी हो गई। अब हमरो एगो बात कहे के बा। बेटा आगे के का कहेगा बेटा कहो। हमरो रास्ता अब निकाल देता। कौन रास्ता बुझल बा बेटा तार? ये कि हमार हिसाब बांट देता। हमरो जी में बहुत खर्चा बा। का कहबा बेटा तनी फिर से कहबा। अब राधा के शादी होइए गई। अब हमारे के हिस्सा बता दे तो हमरो के जी में बहुत खर्चा बा है बड़ा। कौन रास्ता सामू तार कौन रास्ता रुकल बा? ये कि हमार हिस्सा बांट देता। हमरो जी में बहुत खर्चा बा। का कहता बेटा तनी फिर से कहो तो। सामू तू इतना गिर जेबा हमरा ये विश्वास ना रहे। देख रामू तो प्यार के का फल मिलल। हम ता जरूर में बात रहनी। चाचा तू शिक्षा देले रहा कि काटो को चले के पड़ी तो घबराइयो जौन। लेकिन चाचा तू घबरा गइल हो हम ना घबराइनी। सामू बेटा तरह के सब सुख भगवान देले बड़ो। ई घर हमरा पूर्वज के धरोहर हो। तू एकरा के मत बाटो। ना बाबूजी जब ई कहत आवन तो इधर हिस्सा दिया जाओ। ए बात के हमरा कोनो दुख नहीं थे।
आखिर ना कहियो तो कहियो बताई के न पड़ी वाजे बताई नहीं तो का दिक्कत बा बेटा कि तू क्या कहा तेरा बेटा रामू तभी पानी पियो तो अरे क्या हो गई हमारे छाती में बहुत तेज दर्द होता। अरे सुनो एक लोटा पानी जल्दी लेके आओ चलो चलो अरे बाबूजी के क्या हो गए ना ना दीनदयाल भाई तू हमरा के छोड़ के मत जा ना दीनदयाल भाई ये हमारा आखिरी समय चलता तू बार बचपन के संगाती हो दुख सुख में हमारे साथे रहला अब आखिरी समय में हमारे के छोड़ के मत जा ओ राम बाबूजी के शरीर में हम तेरा के हिस्सा ना दे ये बाबूजी हमारा हुआ चलो पहले इनका दांत संस्कार कर जा हिस्सा बता बाद में लगी ना चाचा सब मुझे के बा इनकरा देर होत होई पहले हिस्सा लगिए जाओ देखो सब ई घर ना बटाई एक घर के हम तोहरे के दे देता नहीं लेकिन एक घर के बदला हम बाबूजी के शरीर लेता नहीं जौन 4 बीघा जमीन बा 2 बीघा नौनिया पर और 2 बीघा बाजारी पर तारा जौन ठीक लगे तौन ले लो तू उठा ले दीनदयाल भाई के और ले चलो इनका दांत संस्कार के अब जनला से क्या फायदा बा अभी घर आदमी के थोड़ी बा चलो अरे बटा गोल समूह सुन्नी है पूरा घर तो और मिलल हा देखिए आई बाजारिया भागे आ नौनिया भागे छोड़िए मत आना सब जगह से ये खाली भाग में तो मोगा चुक जाला नु वो जिंदगी भर पछताला आ दौलनिया के चबिया हम बनिए के दे दिए को दारू आ ताश खेले सन जा जा यार चल ना जल्दी आना तक कामो क्रिया में तारा पैसा देवे के पड़ जाई आ कौन ठीक बा कोई रमुआ के मन बदल जाओ तो और दिक्कत होई ऐसे जल्दी घर में ताला मारो चाबी दो गाड़ी पकड़ लो हाँ और बड़ा बानू तो कहीं रामू का मन घुमा दिनू तो ऐसे पहले हम तारा के चल तनी सिवानवा गाड़ी धरा दे तनी आ तू चल जा आ हमनी के तनी एगो फूल के आ चाहे एगो फुरुटी के दाम दे दियो हमनी काम चल जाए देखा लो अभी हमारा दिमाग ठीक नहीं खे तो हम लोग जगह से चुपचाप चल जाओ हाँ असली बात तो मार ले लो अब तार दिमाग खराब होता अब दिमाग ठीक रही तो तू क्या करता चल सर भाई तो हमनियो ने गिरल बा एकरा पड़े तो हमनिए के बारे सब दारू सिगरेट खूब जम के चलता चल चल हमारी बड़ी हाया करे बहुत हिम्मत वाला बाड़न आ उनकर एगो लइका भइल बा त इहे देखे के बा आउ अपन लइका के बहुत परिश्रम से पढ़ावत रहन तब ई बेसहारा बाप के रामू के उनकर लइका के उनका के रखता आ उनकर खातिर का करता इहे आवे वाला सीन में हमनी के दृश्य में देखे के बा आप ढेर देर के नाटक नहीं करा गई तो ही सर्व सब शांति बना के रखी नाटक बहुत दिलचस्प होल बा तो नाटक के अगला दृश्य तैयार
का बा। काहे बाबू काहे रहो तरू रामू कुछ कहला का तरह के ना चाचा जी तू काहे कुछ बोली है। आज 5 बरिस हो गए हमारा राकेश के घर छोड़ला। पता ना हमारा बेटा के कौना खो में भेज देनी जाए कौनो ओकर पता ठिकाना नहीं के। अरे कोनो खो में थोड़ी गई बाबू वो गई बात तपस्या करे जइया ओकर तपस्या पूरा हो जाई घरे आ जाई। रहुआ सभे त मरद है जाके भेंटो कर लेतनी रे रे बाकी हम कैसे भेंट कर सकत। अरे एगो माई के ममता हम समझ सकत नहीं अरे तारा से कम प्रेम कहे हमनी के थोड़ी बा। अब मन नहीं के लागत चाचा जी अब तो इहे लागत है कहने से हमारा राकेश बेटा आई खिलाई माई भाई कम से कम रही तो कम जूठो तो खाई था हमारा। हाँ बाबू तू जरूर घरे आई जे दिन ओकर तपस्या सफल हो जाई तू जरूर आई। ऐसे भी तू जानता रहू कि ओकर तपस्या के सफल करे खातिर सब तरह के सहयोग के जरूरत होला। अच्छा चलो तू कहता है तो एक दिन तारा से भेंट करा लिया होता ने। अब केहू कहीं नहीं जाई चाचा हमनी के तारा आशीर्वाद से तपस्या सफल हो गई हो चाचा। का हो गयो कभी हमने से बताओ। अरे बताइए थोड़े अभी बुझावल बुझाई है। अरे कहा बताई हो जब बताए के मन करता तो दिले भरा होता कुछ कहते नहीं के। क्या बात कर रहा हूँ तो बताओ ना हो। अब हमने से बर्दाश्त करके होकर राकेश के चिट्ठी आई बा चाचा। का लिखल है चिट्ठी में हो। अरे का लिखल बा कुछ कहबो करो। हम मालती कहम का है ना कौनो हम तपस्या अकेले थोड़ी कइले बनी। तो चिट्ठी हमने के दो काल बुझानी खत्म। अरे चाचा तार राकेश कलेक्टर बन गइल हो कलेक्टर। का हमारा केस कलेक्टर बन गई। हाँ चाचा कलेक्टर बन गई। पोस्टिंग सिवान होखे वाला बा। अरे हमार बेटा कलेक्टर बन गई। अब घरे आई न घरे अगला हफ्ता आई और कहले बा कि हमारा साथे तारा लोग के रहे के पड़ी अगर ना रहबो तो हमू नौकरी छोड़ के घरे बैठ जाए। अभी 1 हफ्ता में आई। ऐसे बेटी तू एगो जिम्मेदारी वाला नौकरी हो पहले जइहन पहले ज्वाइनिंग करिहन ज्वाइनिंग करके अब फिर अपना घरे अइहन। ये लोग पेच बा चाचा ये हमनी के कैसे साथे जाई जाई उनका। एगो तो खेती बाड़ी दोसरा के रोपले बानी सन और ओहू में मेरा कितना महंगाई बा कुछ समझे में नहीं क्या होत कि कैसे जाई जाई। का करबो अगर समझाओ जाई लेकिन हमें जानता नहीं
जो कहेला तौने करेला ना वाली तो खेत बानी के जीमा लगा के चल जाई। ठीक बा चल राकेश घरे आके देखल जाई। आप सभी पदाधिकारियों को मीटिंग में स्वागत है। धन्यवाद सर। बहुत पीछे हो गया, इस पे अमल कीजिए। यस सर। आज के बाद उस पर नियंत्रण होना चाहिए एसपी साहब।